नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज फ्री में मंत्र सिखा जाही। नवरात्रि में तीन मंत्र दहा, तीन मंत्र दिन, 9 दिन में मंत्र सिद्ध हो जाही, काम करे के चालू हो जाही। तीन ठा ओकर मंत्र मैं बतात कोन कोन वाले दहा ते। एक ठा मारन, एक ठा बान मारे के, अउ एक ठा ले कई झन ला मादुक मारे के। तीन ठा दहा मंत्र। अउ एला मंत्र ला मैं पढ़ के सुनावत हूँ। कलकल गलगल काली करे, कच्चा मांस के भोजन करे, राजा के बेटी बन के कौरव दल के नाश करे, छाती फोड़ कलेजा खाबे, सिर फोड़ बेलगुदी खाबे, मार के बोकरा दूहूँ, लट के कुकरा दूहूँ, रक्ती भी खप्पर मा जीव धर के भाग जा, मोर मारे मोर गुरु मारे महादेव पार्वती मारे, मोर मारे अमुक वादे भी चटपट मर जा। दोस्तों, पहला मंत्र है। अब दूसरा मंत्र मैं सुनात हूँ। कलकल कलकल भैरव करे, मन मांस के आहार करे, अजक टोरे बजक टोरे, टोर टार के खप्पर मत रे, वहाँ चढ़ा पर चिया फुलमत के धार, हाँक परे कंकालिन के काकर बान, अर्जुन को बाल मैं उठाता हूँ, बड़ी टिप के मारा, मोर मारे मोर गुरु मारे, महादेव पार्वती मारे, मोर भज कलल भंडा फोर खाए, बड़ी रात भर में चित खाए। दोस्तों, अब एक कई झन ला मारे के बतात हूँ। आंगन बइठे सांगन बइठे, इला कंकाली माता कहिथे, परसा पे सगा पे सल्ला काकरा बोकदी ओंकाते पोकात में माया करू कमा फोकट विद्या मारा मंतर पर निंदा मोर मारे मोर गुरु मारे महादेव पार्वती मारे मोर मारे सात टोनी 21 सावनी मर जा। दोस्तों, तीनों मंत्र ला लिख के दहा, फ्री में सब ला दहा, जेन फोन लगाही मोर जग फ्री में सिखा, पैसा वो 1 रुपया नहीं बा पैसा, सिर्फ फ्री में सिखा, तीन मंत्र दहा, नवरात्रि बाद सिद्धि होही। अउ वही से आदमी ला मैं विधि विधान पूरा सही बताहा, जेन मोर मेर फोन लगा के मंत्र ला मांगही तेला। जय माँ काली।